सद्गुरु माते देवी नारायणी, सद्गुरु माते देवी नारायणी, सद्गुरु माते देवी नारायणी, सद्गुरु माते देवी नारायणी, शांत स्वरूपिणी देवी महेश्वरी, शांत स्वरूपिणी देवी महेश्वरी, पाहि मां जननी जगन्माते, पाहि मां जननी जगन्माते, सद्गुरु माते देवी नारायणी, सद्गुरु माते देवी नारायणी, संकटहारिणी दुरितनिवारिणी, संकटहारिणी दुरितनिवारिणी, मोक्षप्रदायिनी देवी रमाम्बिके, मोक्षप्रदायिनी देवी रमाम्बिके, देवी रमाम्बिके, देवी रमाम्बिके, देवी त्रयम्बके, सद्गुरु माते देवी नारायणी, सद्गुरु माते देवी नारायणी, देवी शरणम् आनन्दरूपिणी, देवी शरणम् आनन्दरूपिणी, देवी जगन्मोहिनी भवानी, देवी जगन्मोहिनी भवानी, देवी रमावते देवी तारावती, देवी रमामाते देवी तारामाते, सद्गुरु माते देवी नारायणी, सद्गुरु माते देवी नारायणी, सद्गुरु माते देवी नारायणी, सद्गुरु माते देवी नारायणी, गुरुदेवा गुरुदेवा चिदानन्द श्रीरमणेवा, गुरुदेवा गुरुदेवा चिदानन्द श्रीरमदेवा, दिव्य ज्ञानाचा ठेवा भक्तिरूपाने मज ध्यावा, दिव्य ज्ञानाचा ठेवा भक्तिरूपाने मज द्यावा, गुरुदेवा गुरुदेवा चिदानन्द श्रीरमदेवा, गुरुदेवा गुरुदेवा चिदानन्द श्रीरमदेवा, दिव्य ज्ञानाचा ठेवा भक्तिरूपाने मज ध्यावा, दिव्य ज्ञानाचा ठेवा भक्तिरूपाने मज द्यावा, गुरुदेवा गुरुदेवा चिदानन्द श्रीरमदेवा, गुरुदेवा गुरुदेवा चिदानन्द श्रीरमदेवा, श्री गुरु सद्गुरु सच्चिदानन्द गुरु, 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 श्री गुरु
गुरु श्री गुरु सद्गुरु सच्चिदानंद श्री गुरु सद्गुरु माते देवी नारायणे सद्गुरु माते देवी नारायणी सद्गुरु माते देवी नारायणे सद्गुरु माते देवी नारायणी शांत स्वरूपिणी देवी महेश्वरी शांत स्वरूपिणी देवी महेश्वरी पाहि मां जननी जगन्माते पाहि मां जननी जगन्माते सद्गुरु माते देवी नारायणे सद्गुरु माते देवी नारायणी संकटहारिणी दुरितनिवारिणी संकटहारिणी दुरितनिवारिणी मोक्षप्रदायिनी देवी रमाम्बिके मोक्षप्रदायिनी देवी रमाम्बिके देवी रमाम्बिके देवी रमाम्बिके देवी त्रयम्बके सद्गुरु माते देवी नारायणे सद्गुरु माते देवी नारायणी देवी शरणम् आनन्दरूपिणी देवी शरणम् आनन्दरूपिणी देवी जगन्मोहिनी भवानी देवी जगन्मोहिनी भवानी देवी रमावते देवी तारावते देवी रमामाते देवी तारामाते सद्गुरु माते देवी नारायणे सद्गुरु माते देवी नारायणी सद्गुरु माते देवी नारायणे सद्गुरु माते देवी नारायणी गुरुदेवा गुरुदेवा चिदानन्द श्रीरमणेवा गुरुदेवा गुरुदेवा चिदानन्द श्रीरमदेवा दिव्य ज्ञानाचा ठेवा भक्तिरूपाने मज घ्यावा दिव्य ज्ञानाचा ठेवा भक्तिरूपाने मज द्यावा गुरुदेवा गुरुदेवा चिदानन्द श्रीरमदेवा गुरुदेवा गुरुदेवा चिदानन्द श्रीरमदेवा दिव्य ज्ञानाचा ठेवा भक्तिरूपाने मज घ्यावा दिव्य ज्ञानाचा ठेवा भक्तिरूपाने मज द्यावा गुरुदेवा गुरुदेवा चिदानन्द श्रीरमदेवा गुरुदेवा गुरुदेवा चिदानन्द
सच्चिदानंद गुरु श्री गुरु सद्गुरु सच्चिदानंद गुरु श्री गुरु सद्गुरु सच्चिदानंद गुरु श्री गुरु सद्गुरु सच्चिदानंद ॐ श्रीमत्सिंहासनेश्वर्यै नमः। ॐ चिदग्निकुण्डसम्भूतायै नमः। ॐ देवकार्यसमुद्यतायै नमः। ॐ उद्यद्भानुसहस्राभायै नमः। ॐ चतुर्बाहुसमन्वितायै नमः। ॐ रागस्वरूपपाषाढ्यायै नमः। ॐ क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वलायै नमः। ॐ मनोरूपेक्षुकोदण्डायै नमः। ॐ पञ्चतन्मात्रसायकायै नमः। ॐ निजारुणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डलायै नमः। ॐ चम्पकाशोकपुन्नागसौगन्धि फलसत्कचायै नमः। ॐ गुरुविन्दमनिच्छेदीकनत्तोटी मुखचन्द्रकलङ्कामृगनाभि विशेषकायै नमः। ॐ वदनस्वरमाङ्गल्यगृहतोरणचिल्लिकायै नमः। ॐ भक्तलक्ष्मी परिवाहचलन्वीणावलोचनायै नमः। ॐ नवचम्पकपुष्पावनासादण्ड विराजितायै नमः। ॐ ताराकान्तितिरस्कारिनासाभरण वासरायै नमः। ॐ कदम्बमञ्जरे क्लिप्तकर्णपूर मनोहरायै नमः। ॐ ताटङ्कयुगले भूततपनोडुप मण्डलायै नमः। ॐ पद्मरागशिलादर्श परिभाविक पूलभुवे नमः। ॐ नवव्याकार द्विजपङ्क्ति जयोज्ज्वलायै नमः। ॐ कर्पूरवीटिकामोदसमाप जीवन्तरायै नमः। ॐ निजसल्लापमाधुर्यविनिर्भक्षित कच्चप्ये नमः। ॐ मन्दस्मितप्रभापूरमज्जत्कामेश मानसायै नमः। ॐ मनाकलितचाजुत्यचुबुकश्री विराजितायै नमः। ॐ कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभित कन्दरायै नमः। ॐ कनकान्वदकेयूरकमनीय भुजान्वितायै नमः। ॐ रत्नग्रैवेयचिन्ताफलोल मुक्ताफलान्वितायै नमः। ॐ कामेश्वरप्रेमरत्नमणिप्रतिपणस्तन्यै नमः। ॐ नाभ्यालवालरोमाललिताफल कुचद्वयायै नमः। ॐ लक्षरोमलतादारकासमन्मेय मध्यमायै नमः। ॐ स्मरपारलरत्नबन्धवलित्ययायै नमः। ॐ अरुणारुणकौशुम्भवश्वद्भास्वत्तटे तट्टे नमः। ॐ रत्नकिङ्किणीकारन्मरचदादाम भूषितायै नमः। ॐ कामेश्वराब्धसौभाग्यमार्दवोरुध्वन्वितायै नमः। ॐ माणिक्यमकुटाकारजानुद्वय विराजितायै नमः। ॐ इन्द्रगोपपरिकृष्टतृणतृणा भजङ्गिकायै नमः। ॐ गूढगुल्फायै नमः। ॐ कूर्मसृष्टिजयश्रप्रपदान्वितायै नमः। ॐ नखदीदीति सञ्चन्नमज्जन नमो गुणायै नमः। ॐ पदद्वयप्रभाजालपराकृत स्वरोरुहायै नमः। ॐ सिञ्जानमणिमञ्जीरमण्डित श्रीपदाम्बुजायै नमः। ॐ मरालीमन्दगमनायै नमः। ॐ महालावण्यसेवदये नमः। ॐ शिवकामेक्षरान्तस्थायै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ स्वाधीनवल्लभायै नमः। ॐ सुमेरुमध्यशृङ्गस्थायै नमः। ॐ श्रीमन्नगरनायिकायै नमः। ॐ चिन्तामणिगृहान्तस्थायै नमः। ॐ पञ्चब्रह्मासनस्थितायै नमः। ॐ महापद्माटवी संस्थायै नमः। ॐ कदम्बवनवासिन्यै नमः। ॐ सुधासागरमध्यस्थायै नमः। ॐ
गरुडारूढादिश्री शाश्वत कोटिकोटिविरावृतायै नमः ॐ चक्रराजरथारूढ सर्वायुध परिष्कृतायै नमः ॐ गेयचक्ररथारूढ मन्त्रिणे परिसेवितायै नमः ॐ गिरिचक्ररथारूढ दण्डनाथा पुरस्कृतायै नमः ॐ ज्वालामालिनि काक्षिप्तवर्णिप्राकार मध्यगायै नमः ॐ बण्डसैन्य उदोद्युक्त शक्तिविक्रम हर्षितायै नमः ॐ नित्या पराक्रमाटोपनिरीक्षण समुस्तुकायै नमः ॐ बण्डपुत्र उदोद्युक्त बाला विक्रम नन्दितायै नमः ॐ मन्त्रिण्यम्बा विरचित विसङ्गवद तोषितायै नमः ॐ विशुक्र प्राणहरण वाराही वीर्य नन्दितायै नमः ॐ कामेश्वर मुखालोक कल्पित श्री गणेश्वरायै नमः ॐ महागणेश निर्विघ्न विघ्न यन्त्र प्रहर्षितायै नमः ॐ बण्डासुरेन्द्र निर्मुक्त शस्त्र प्रत्यक्ष वर्षिण्ये नमः ॐ कराङ्गुले नखोत्पन्न नारायण दशाकृत्ये नमः ॐ महापाशुपतास्त्राग्नि निर्दग्ध सुरसैनिकायै नमः ॐ कामेश्वराग्न निर्दग्ध सबण्डासुर शून्यकायै नमः कथापन्य कट्यदो भाग धारिण्ये नमः ॐ मूलमन्त्रात्मिकायै नमः ॐ मूलकूटत्रय कलेवरायै नमः ॐ कुलामृतैकरसिकायै नमः ॐ कुलसङ्केतपालिन्ये नमः ॐ कुलाङ्गनायै नमः ॐ कुलान्तस्थायै नमः ॐ कौलिन्ये नमः ॐ कुलयोगिन्ये नमः समयाचार तत्परायै नमः ॐ मूलाधारैकनिलयायै नमः ॐ ब्रह्मग्रन्थिविभेदिन्ये नमः ॐ मणिपुरान्तरुदितायै नमः ॐ विष्णुग्रन्थिविभेदिन्ये नमः ॐ आज्ञाचक्रान्तरालस्तायै नमः ॐ रुद्रग्रे नमः ॐ सुधासाराभिवर्षिण्ये नमः ॐ तडिल्लता समरुच्ये नमः ॐ महाशक्ते नमः तन्तुतनीयस्ये नमः ॐ भवान्ये नमः ॐ भावनागम्याये नमः शाम्भव्ये नमः ॐ शारदाराध्याये नमः ॐ शर्मदायिन्ये नमः ॐ शाङ्कर्ये नमः ॐ श्रीकर्ये नमः ॐ साध्वे नमः ॐ शरच्चन्द्रनिवाननाये नमः ॐ शातोदर्ये नमः ॐ शान्तिमत्ये नमः ॐ निराधाराये नमः ॐ निरञ्जनाये नमः ॐ नित्याये नमः ॐ निराकाराये नमः ॐ निराकुलाये नमः ॐ निर्गुणाये नमः ॐ निष्कलाये नमः ॐ शान्ताये नमः ॐ निष्कामाये नमः ॐ निरुपल्प्लवाये नमः ॐ नित्यमुक्ताये नमः ॐ निर्विकाराये नमः ॐ निष्प्रपञ्चाये नमः ॐ निराश्रयाये नमः ॐ नित्यशुद्धाये नमः ॐ नित्यबुद्धाये नमः ॐ निरवध्याये नमः ॐ निरन्तराये नमः ॐ निष्कारणाये नमः ॐ निष्कलङ्काये नमः ॐ निरुपादये नमः ॐ निरीश्वराये नमः ॐ निरागाये नमः ॐ रागमतन्ये नमः ॐ निर्मदाये नमः ॐ मदनाशिन्ये नमः
ॐ निश्चिन्ताये नमः ॐ निरहङ्काराये नमः ॐ निर्मोहाये नमः ॐ मोहनाशिन्ये नमः ॐ निर्ममाये नमः ॐ ममताहन्त्रे नमः ॐ निष्पापाये नमः ॐ पापनाशिन्ये नमः ॐ निष्क्रोधाये नमः ॐ क्रोधशमन्ये नमः ॐ निर्लोभाये नमः ॐ लोभनाशिन्ये नमः ॐ निसंशयाये नमः ॐ संशयज्ञे नमः ॐ निर्भवाये नमः ॐ भवनाशिन्ये नमः ॐ निर्विकल्पाये नमः ॐ निराबाधाये नमः ॐ निर्भेदाये नमः ॐ भेदनाशिन्ये नमः ॐ निर्नाशाये नमः ॐ मृत्युमतन्ये नमः ॐ निष्क्रियाये नमः ॐ निष्परिग्रहाये नमः ॐ निस्तुलाये नमः ॐ नीलचिकुराये नमः ॐ निरपायाये नमः ॐ निरत्ययाये नमः ॐ दुर्लभाये नमः ॐ दुर्गमाये नमः ॐ दुर्गाये नमः ॐ दुःखहन्त्रे नमः ॐ सुखप्रदाये नमः ॐ दुष्टदूराये नमः ॐ दुराचारशमन्ये नमः ॐ दोषवर्जिताये नमः ॐ सर्वज्ञाये नमः ॐ सान्द्रकरुणाये नमः ॐ समानादिकवर्जिताये नमः ॐ सर्वशक्तिमये नमः ॐ सर्वमङ्गलाये नमः ॐ सद्गतिप्रदाये नमः ॐ सर्वेश्वर्ये नमः ॐ सर्वमये नमः ॐ सर्वमन्त्रस्वरूपिण्ये नमः ॐ सर्वयन्त्रात्मिकाये नमः ॐ सर्वतन्त्ररूपाये नमः ॐ मनोन्मन्ये नमः ॐ माहेश्वर्ये नमः ॐ नमः ॐ महालक्ष्मे नमः ॐ मृडप्रियाये नमः ॐ महारूपाये नमः ॐ महापूज्याये नमः ॐ महापातकनाशिन्ये नमः नमः ॐ महाभोगाये नमः ॐ महेश्वर्याये नमः ॐ महावीर्याये नमः ॐ महाबलाये नमः ॐ महाबुद्ध्ये नमः ॐ महासिद्ध्ये नमः ॐ महायोगेश्वरेश्वर्ये नमः ॐ महातन्त्राये नमः ॐ महामन्त्राये नमः ॐ महायन्त्राये नमः ॐ महासनाये नमः ॐ महायागक्रमाराध्याये नमः ॐ महाभैरवपूजिताये नमः ॐ महेश्वर महाकल्प महाताण्डव साक्षिण्ये नमः ॐ महाकामेशमहिष्ये नमः ॐ महात्रिपुरसुन्दर्ये नमः ॐ चतुष्षष्टिपचाराढ्याये नमः ॐ चतुष्षष्टिकलामये नमः ॐ महाचतुष्षष्टिकोटियोगिनि गणसेविताये नमः ॐ मनुविद्याये नमः ॐ चन्द्रविद्याये नमः ॐ चन्द्रमण्डलमध्यगाये नमः ॐ चारुरूपाये नमः ॐ चारुहासाये नमः ॐ चारुचन्द्रकलाधराये नमः ॐ चक्रराजनिकेतनाये नमः ॐ पार्वत्ये नमः ॐ पद्मनयनाये नमः ॐ पद्मरागसमप्रेतासनासीनाये नमः ॐ पञ्चब्रह्मस्वरूपिण्ये नमः ॐ चिन्मये नमः ॐ परमानन्दाये नमः ॐ विज्ञानगणरूपिण्ये नमः ॐ ध्यान
नित्यरूपाये नमः ॐ धर्मविवर्जिताये नमः ॐ विश्वरूपाये नमः ॐ जागरिण्ये नमः ॐ स्वपन्थे नमः ॐ तैजसात्मिकाये नमः ॐ सुप्ताये नमः ॐ प्राज्ञात्मिकाये नमः ॐ तुर्याये नमः ॐ सर्वावस्थाविवर्जिताये नमः ॐ सृष्टिकर्त्रे नमः ॐ ब्रह्मरूपाये नमः ॐ गोप्त्रे नमः ॐ गोविन्दरूपिण्ये नमः ॐ संहारिण्ये नमः ॐ रुद्ररूपाये नमः ॐ तिरोदानकर्ये नमः ॐ ईश्वर्ये नमः ॐ सदाशिवाये नमः ॐ अनुग्रहदाये नमः ॐ पञ्चकृत्यपरायणाये नमः ॐ भानुमण्डलमध्यस्थाये नमः ॐ भैरव्ये नमः ॐ भगमालिन्ये नमः ॐ पद्मासनाये नमः ॐ भगवत्यै नमः ॐ पद्मनाभसहोदर्ये नमः ॐ उन्मेषनिमिषोत्पन्नविपन्नभुवनावल्ये नमः ॐ सहस्रशीर्षवदनाये नमः ॐ सहस्राक्षे नमः ॐ सहस्रपदे नमः ॐ ब्रह्मकीटजनन्ये नमः ॐ वर्णाश्रमविदायिन्ये नमः ॐ निजाज्ञानरूपनिगमाये नमः ॐ पुण्यफलप्रदाये नमः ॐ श्रुतिसीमन्तसिन्दूरीकृतपादाब्जधूलिकाये नमः ॐ सकलागमसन्दोहशक्तिसम्पुटमौक्तिकाये नमः ॐ पुरुषार्थप्रदाये नमः ॐ पूर्णाये नमः ॐ भोगिन्ये नमः ॐ भुवनेश्वर्ये नमः ॐ अम्बिकाये नमः ॐ अनादिनिधनाये नमः ॐ हरिब्रह्मेन्द्रसेविताये नमः ॐ नारायण्ये नमः ॐ नादरूपाये नमः ॐ नामरूपविवर्जिताये नमः ॐ ह्रीङ्कार्ये नमः ॐ ह्रीमत्ये नमः ॐ रुद्राये नमः ॐ हेयोपादेयवर्जिताये नमः ॐ राजराजार्चिताये नमः ॐ राज्ञे नमः ॐ रम्याये नमः ॐ राजीवलोचनाये नमः ॐ रञ्जन्ये नमः ॐ रमण्ये नमः ॐ रस्याये नमः ॐ रणतिङ्किणीमेखलाये नमः ॐ रमाये नमः ॐ राकेन्द्रुवदनाये नमः ॐ रतिरूपाये नमः ॐ रतिप्रियाये नमः ॐ रक्षाकर्ये नमः ॐ राक्षसज्ञे नमः ॐ रामाये नमः ॐ रमणलम्पटाये नमः ॐ काम्याये नमः ॐ कामकलारूपाये नमः ॐ कदम्बकुसुमप्रियाये नमः ॐ कल्याण्ये नमः ॐ जगतीकन्दराये नमः ॐ करुणारससागराये नमः ॐ कलावत्ये नमः ॐ कलालापाये नमः ॐ कान्ताये नमः ॐ कादम्बरी प्रियाये नमः ॐ वरदाये नमः ॐ वामनयनाये नमः ॐ वारुणीमदविह्वलाये नमः ॐ विश्वादिकाये नमः ॐ वेदवेद्याये नमः ॐ विन्ध्याचलनिवासिन्ये नमः ॐ विदात्रे नमः ॐ वेदजनन्ये नमः ॐ विष्णुमायाये नमः ॐ विलासिन्ये नमः ॐ क्षेत्रस्वरूपाये नमः
ॐ क्षेत्रेश्ये नमः ॐ क्षेत्रक्षेत्रज्ञपालिन्ये नमः ॐ विजयाये नमः ॐ विमलाये ॐ चित्ये नमः ॐ तत्त्वदरक्षात्ताये नमः ॐ चिदेकरस्वरूपिण्ये नमः ॐ स्वात्मानन्दरविभूतब्रह्माद्यानन्दसन्तत्ये नमः ॐ पराये नमः ॐ प्रत्यक्षतिरूपाये नमः वर्षन्ते नमः ॐ परदेवताये नमः ॐ मध्यमाये नमः ॐ वैखरीरूपाये नमः ॐ भक्तमानसहंसिकाये नमः ॐ कामेश्वरप्राणनाड्ये नमः ॐ कृतज्ञाये नमः ॐ कामपूजिताये नमः ॐ शृङ्गारसम्पूर्णाये नमः ॐ जयाये नमः ॐ जालन्धरस्थिताये नमः ओड्डाणपीठनिलयाये नमः ॐ बिन्दुमण्डलवासिन्ये नमः ॐ रहोयागक्रमाराध्याये नमः ॐ रहस्तर्पणतर्पिताये नमः ॐ सद्यप्रसादिन्ये नमः ॐ विश्वसाक्षिण्ये नमः ॐ साक्षिवर्जिताये नमः ॐ षडङ्गदेवतायुक्ताये नमः ॐ षड्गुण्यपरिपूरिताये नमः ॐ नित्यक्लिन्नाये नमः ॐ निरुपमाये नमः ॐ निर्वाणसुखदायिन्ये नमः ॐ नित्याषोडशिकारूपाये नमः ॐ व्यापिन्ये नमः ॐ विविधाकाराये नमः ॐ विद्याविद्भेदभानुमद्भानुसन्तत्ये ज्येष्ठाये नमः ॐ सृष्टपूजिताये नमः अप्रमेयाये नमः ॐ स्वप्रकाशाये नमः ॐ मनोवाचामगोचराये नमः ॐ चिच्चक्षे नमः ॐ चेतनारूपाये नमः ॐ जडशक्ते नमः ॐ जडात्मिकाये नमः ॐ गायत्रे नमः ॐ व्यागत्रे नमः ॐ सन्ध्याये नमः ॐ द्विजबन्धनिसेविताये नमः ॐ तत्त्वासनाये नमः ॐ तस्मै नमः ॐ तुभ्यं नमः ॐ मय्ये नमः ॐ पञ्चकोशान्तरस्थिताये नमः ॐ निःसीममहिम्ये नमः ॐ नित्ययौवनाये नमः ॐ मदशालिन्ये नमः ॐ मदगूढतरत्काक्षे नमः ॐ मदपाटलगण्डगुवे नमः ॐ चन्दनद्रवदिव्याङ्गे नमः ॐ चाम्पेयकुष्मप्रियाये नमः ॐ कुशलाये नमः ॐ कोमलाकाराये नमः ॐ कुरुकुल्लाये नमः ॐ कुलेश्वर्ये नमः ॐ कुलकुण्डालयाये नमः ॐ कौलमार्गतत्परसेविताये नमः ॐ कुमारगणनाथाम्बाये नमः ॐ तुष्टे नमः ॐ पुष्टे नमः ॐ मत्ते नमः ॐ धृत्ते नमः ॐ शान्ते नमः ॐ स्वस्तिमत्ते नमः ॐ कान्ते नमः ॐ नन्दिन्ये नमः ॐ विघ्ननाशिन्ये नमः ॐ तेजोवत्ये नमः ॐ त्रिनयनाये नमः ॐ लोलाक्षी कामरूपिण्ये नमः ॐ मालिन्ये नमः ॐ हंसिन्ये नमः ॐ मात्रे नमः ॐ मदयाचलवासिन्ये नमः ॐ सुमुक्ते नमः ॐ नलिन्ये नमः ॐ सुभ्रुवे नमः ॐ शोभनाये नमः ॐ सुरनायिकाये नमः ॐ कालकण्ठे नमः ॐ
ॐ कान्तिमत्ये नमः ॐ शोभिन्ये नमः ॐ सूक्ष्मरूपिण्ये नमः ॐ वज्रेश्वर्ये नमः ॐ कामदेव्ये नमः ॐ वस्त्राविवर्जिताये नमः ॐ सिद्धेशमृताये नमः ॐ दाकिनेश्वर्ये नमः ॐ अनाहः ॐ महावीरेन्द्रवरदाये नमः ॐ राकिण्यम्बा स्वरूपिण्ये नमः ॐ मणिपूराब्जनिलयाये नमः ॐ वदनत्रयसंयुताये नमः ॐ वज्रादिकायिदोपेताये नमः ॐ डामर्यादिभिरावृताये नमः ॐ रक्तवर्णाये नमः ॐ मांसनिष्ठाये नमः ॐ गुडानप्रीतमानसाये नमः ॐ समस्तभक्तसुखदाये नमः ॐ लाकिन्यम्बा स्वरूपिण्ये नमः ॐ स्वादिष्टानाम्बुजगताये नमः ॐ चतुर्वक्त्रमनोहराये नमः ॐ शूलाद्यायुधसम्पन्नाये नमः ॐ पीतवर्णाये नमः ॐ अतिगर्विताये नमः ॐ मेघनिष्ठाये नमः ॐ मधुप्रीताये नमः ॐ बन्दिन्यादिसमन्विताये नमः ॐ दद्यन्नासक्तहृदयाये नमः ॐ काकिनीरूपधारिण्ये नमः ॐ मूलाधाराम्बुजारूढाये नमः ॐ पञ्चवक्त्राये नमः ॐ अस्थिसंस्थिताये नमः ॐ आज्ञाचक्राब्जनिलयाये नमः ॐ शुक्लवर्णाये नमः ॐ षडाननाये नमः ॐ मज्जासंस्थाये नमः ॐ हंसवती मुख्यशक्तिसमन्विताये नमः ॐ हरिद्रानेकरसिकाये नमः आकिनेरोपधारिण्ये नमः ॐ सहस्रदलपद्मस्थाये नमः ॐ सर्ववर्णोपशोभिताये नमः ॐ सर्वायुधधराये नमः ॐ शुक्लसंस्थिताये नमः ॐ स्वदाये नमः ॐ अमर्त्ये नमः ॐ मेधाये नमः ॐ श्रुत्ये नमः ॐ स्मृत्ये नमः ॐ अनुत्तमाये नमः ॐ पुण्यकीर्तये नमः ॐ पुण्यलभ्याये नमः ॐ पुण्यश्रवणकीर्तनाये नमः ॐ पुलोमजार्चिताये नमः ॐ बन्धमोचन्ये नमः ॐ बन्धुरालकाये नमः ॐ विमर्शरूपिण्ये नमः ॐ प्रसवे नमः ॐ सर्वव्याधिप्रशमन्ये नमः ॐ सर्वमृत्युनिवारिण्ये नमः ॐ अग्रगण्याये नमः ॐ अचिन्त्यरूपाये नमः हरिकल्मषनाशिन्ये नमः ॐ कात्यायन्ये नमः ॐ कालहन्त्रे नमः ॐ कमलाक्षनिषेविताये नमः ॐ ताम्बूलपूरितमुखे नमः ॐ दाडमे कुसुमप्रभाये नमः ॐ मृगाक्षे नमः ॐ मोहिन्ये नमः ॐ मुख्याये नमः ॐ मृडान्ये नमः ॐ मित्ररूपिण्ये नमः ॐ मृणालमृदुदोलताये नमः ॐ महनीयाये नमः ॐ दयामूर्तये नमः ॐ महासाम्राज्यशालिन्ये नमः ॐ आत्मविद्याये नमः ॐ कामकोटिकाये नमः ॐ कटाक्षकिङ्करीभूतकमलाकोटिसेविताये नमः ॐ शिरस्थिताये नमः ॐ चन्द्रनिवाये नमः ॐ बालस्थाये नमः ॐ इन्द्रधनुप्रभाये नमः ॐ हृदयस्थाये नमः
नमः ॐ रविप्रज्ञाये नमः ॐ त्रिकोणान्तरदीपिकाये नमः ॐ दाक्षायण्ये नमः ॐ दैत्यहन्त्रे नमः ॐ दक्षयज्ञविनाशिन्ये नमः ॐ वरागोलितदीर्घाक्षे नमः ॐ दहरासोज्ज्वलन्मुखे नमः ॐ गुरुमूर्तये नमः ॐ गुणनिधये नमः ॐ गोमात्रे नमः ॐ वे नमः ॐ दण्डनीतिस्थाये ॐ आदिशक्ते नमः ॐ अमेयाये नमः वरदाये नमः ॐ वागदीश्वर्ये नमः ॐ ज्ञानगम्याये नमः ॐ अपरिच्छेद्याये नमः ॐ ज्ञानदाये नमः ॐ ज्ञानविग्रहाये नमः ॐ सर्ववेदान्तसंवेद्याये नमः ॐ सत्यानन्दस्वरूपिण्ये नमः ॐ इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिण्ये नमः ॐ सर्वाधाराये नमः ॐ सुप्रतिष्ठाये नमः ॐ सदसद्रूपधारिण्ये नमः ॐ अष्टमूर्तये नमः ॐ अजाजैत्रे नमः ॐ किन्ये नमः ॐ भूमरूपाये नमः ॐ निर्द्वैताये नमः ॐ द्वैतवर्जिताये नमः ॐ अन्नदाये नमः ॐ वसुदाये नमः ॐ ब्राह्मण्ये नमः ॐ ब्राह्म्ये नमः ॐ ब्रह्मानन्दाये नमः ॐ बलिप्रियाये नमः ॐ भाषारूपाये नमः ॐ बृहस्सेनाये नमः ॐ भावाभावविवर्जिताये नमः ॐ सुखाराध्याये नमः ॐ शुभकर्ये नमः ॐ शोभनासुरवागत्ये नमः ॐ राजराजेश्वर्ये नमः ॐ राज्यदायिन्ये नमः ॐ राज्यवल्लभाये नमः ॐ राजकृपाये नमः ॐ राजपीठनिवेशितनिजाश्रिताये नमः चरणां शरणां रमाम्बिके चरणां शरणां त्र्यम्बके चरणां शरणां रमाम्बिके चरणां शरणां त्र्यम्बके
சரணம் சரணம் பிரமாம்பிகே சரணம் சரணம் த்ரயம்பகே சரணம் சரணம் பிரமாம்பிகே சரணம் சரணம் த்ரயம்பகே சரணம் சரணம் பிரமாம்பிகே சரணம் சரணம் த்ரயம்பகே சரணம் சரணம் த்ரயம்பகே சரணம் சரணம் பிரமாம்பிகே சரணம் சரணம் த்ரயம்பகே சரணம் சரணம் பிரமாம்பிகே சரணம் சரணம் த்ரயம்பகே சரணம் சரணம் பிரமாம்பிகே சரணம் சரணம் த்ரயம்பகே
सुंदरी मूळ माये हरिहरई युग सविते ब्रह्मांड सुंदरी मूळ माये हरिहरई तुझ सविते जो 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 रे रमा माझे विश्वाचा जननी गे जो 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 रे त्रैलोक्य स्वामिनी रमा माझे पाळनाथ मी जाते त्रैलोक जाणू रे रमा माझे विश्वाचा जननी गे जो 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 रे रमा माझे विश्वाचा जननी गे जो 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 रे पाळना हले हा भक्ता घरी पाळना हले हा भक्ता घरी पाळना बाळा जो जो रे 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 सत्य धर्म नेम निष्ठा पावुनी सत्य धर्म नेम विश्वास सोडुनी कुळीची कुल स्वामिनी कुळीची कुल स्वामिनी प्रसन्न होऊनी जन्माली प्रसन्न होऊनी जन्माली भक्ता घरी पाळना हरे हा भक्ता घरी पाळना बाळा जो जो रे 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 शंख चक्र धनु खड्गधारिणी शंख क्षमा प्रेमय धनुनी जगदोधारय कार्य कराया जगदोधारय कार्य कराया अवतरली भोगरी बाळा जो जो रे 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 मंगलपुरी कुल शेखर शिखरे नवदृष्टिया शक्ती नगरी मणि दीपा वास करिसी मणि दीपा वास करिसी श्री महाकाली रमाविका सकलांची मनरंजनी बाळा जो जो रे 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 बाळा जय सारकरा आईचा जय जयकार करा जगती परब्रह्म स्वरूपी आली अवतारा आली अवतारा जय जगदंबा जय भवानी जय जयकार करा आईचा जय जयकार करा सृष्टी स्थिती लय
तळपत से कांती तळपत से कांती चामरे शिरे डाळिते लक्ष्मी सरस्वती नारद तुंबुर गजानना सहदेव सुधी करिती देव सुधी करिती समोर भोळा शंकर कयत तांडव नृत्य करी तांडव नृत्य करी ऋषी महर्षी ब्रह्मर्षी पूजिति जगदीश्वरी पूजिति जगदीश्वरी देवता चिन्मय मुद्रा जयकार करा आईचा जय जयकार करा उठा बंधुनो उठा भगिनीनो जजुनी मोहाला जजुनी मोहाला पंचारती ओ वाळू जीवे त्रिभुवन जननीला त्रिभुवन जननीला सुवर्ण किरणे प्रभात मंगल अरुणोदय झाला अरुणोदय झाला गिरिकंदरी गुहे गुहेतून तिमिर पडून गेला तिमिर पडून गेला आई आली प्रकाश सांडित प्रकाश जगी उधळे प्रकाश जगी उधळे आत्मतेज आढळे आत्मतेज आढळे नव्या शंख पोंकिला दुंदुबी निनादते दुंदुबी निनादते रणरंगाला शेत देवता आवाहन देते आवाहन देते प्राण समर्पण निष्ठावंतानो निष्ठावंतानो धडधडते कुंडले करा जोहार कन्यकानो करा जोहार कन्यकानो आई एकच देऊळ एकच धर्म एक आमुचा धर्म एक आमुचा उत्कलतेचा निर्भयतेचा विश्व प्रेमाचा विश्व प्रेमाचा घरोघरी देऊळे मंदिरे उंच उंच शिखरे उंच उंच शिखरे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडेश्वरी पूजो मंत्र गजरे पूजो मंत्र गजरे देवालानो चारि दिशानो जय जयकार करा जय जयकार करा जय घोषाने त्रिखंड सारा झुम झुमुनी सोडा झुम झुमुनी सोडा जय जयकार करा आईचा जय जयकार करा आईचा जय जयकार करा श्री रमादेवीचा जय जयकार करा जय जयकार करा जय जयकार करा आईचा जय जयकार करा आईचा जय जयकार करा आईचा
at the lotus feet of our Divine Mother. ಇಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದು ಪರಮ ಪವಿತ್ರ ದಿನವನ್ನು ಆಚರಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. 1911 ಮಾರ್ಚ್ 4ರಂದು ಮಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಅವತರಿಸಿದ ನಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ದಿವ್ಯಮಾತೆ ಶ್ರೀ ರಮಾದೇವಿಯವರ 115ನೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭ ಸಂದರ್ಭ ಇದು. ಮಾತೆಯವರು ಕೇವಲ ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿಯಾಗಿ ಬರಲಿಲ್ಲ, ಬದಲಾಗಿ ಆಧುನಿಕ ಯುಗದ ಸಾಧಕರಿಗೆ ದಾರಿದೀಪವಾಗಿ ಜನ್ಮ ತಾಳಿದರು. ಸಂಸಾರದಲ್ಲಿದ್ದುಕೊಂಡೇ ಪರಮೋಚ್ಚ ಸ್ಥಿತಿಯನ್ನು ತಲುಪಬಹುದು ಎಂದು ತೋರಿಸಿಕೊಟ್ಟ ಆ ಮಹಾನ್ ಚೇತನಕ್ಕೆ ನನ್ನ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕ ಪ್ರಣಾಮಗಳು. ರಮಾಶಕ್ತಿ ಮಿಷನ್ ಬುಲೆಟಿನ್ಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಓದುವಂತೆ ಮಾತೆಯವರು ಪ್ರಮುಖ ಬೋಧನೆ ಎಂದರೆ ಮನೆಯೇ ಮೊದಲ ಕ್ಷೇತ್ರ, ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಎಂದರೆ ಸಂಸಾರ ಬಿಟ್ಟು ಕಾಡಿಗೆ ಹೋಗುವುದಲ್ಲ, ಬದಲಾಗಿ ನಾವಿರುವ ಜಾಗವನ್ನೇ ಕೈಲಾಸವನ್ನಾಗಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವುದು ಎಂದು ಅವರು ಬೋಧಿಸಿದರು. ಮಾತೆಯವರು ಸ್ವತಃ ಒಬ್ಬ ಆದರ್ಶ ಗೃಹಿಣಿಯಾಗಿ ಎಲ್ಲ ಜವಾಬ್ದಾರಿಗಳನ್ನು ನಿಷ್ಠೆಯಿಂದ ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಲೇ ನಿರ್ವಿಕಲ್ಪ ಸಮಾಧಿಯನ್ನು ಪ್ರಾಪ್ತಿಕೊಂಡಿದ್ದರು. ಲೋಕದಲ್ಲಿರಿ, ಆದರೆ ಲೋಕವು ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಇರಬಾರದು ಎಂಬುದು ಅವರ ಸಂದೇಶವಾಗಿತ್ತು. ಅಡುಗೆ ಮನೆಯ ಕೆಲಸವಿರಲಿ ಅಥವಾ ಪೂಜಾ ಗೃಹವಿರಲಿ, ಕಚೇರಿಯ ಕೆಲಸವಿರಲಿ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಕಾರ್ಯವೂ ಭಗವಂತನ ಸೇವೆ ಎಂದು ಭಾವಿಸುವುದೇ ನಿಜವಾದ ಸಾಧನೆ ಎಂದು ಮಾತೆಯವರು ನಮಗೆ ಕಲಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಮಾತೆಯವರು ಸದಾ ಹೇಳುತ್ತಿದ್ದರು, ದೇವಿಯ ಉಪಾಸಕನ ಮನಸ್ಸು ಯಾವಾಗಲೂ ಪ್ರಸನ್ನವಾಗಿರಬೇಕು. ಅಂತರಂಗದ ಶುದ್ಧಿ ಮತ್ತು ಮುಖದಲ್ಲಿನ ಮಂದಹಾಸವೇ ಒಬ್ಬ ಸಾಧಕನ ನಿಜವಾದ ಗುರುತು. ನಾನು ಎಂಬ ಅಹಂಕಾರವನ್ನು ಬಿಟ್ಟು ಸರ್ವಸ್ವವನ್ನು ದೈವಕ್ಕೆ ಅರ್ಪಿಸುವ ಶರಣಾಗತಿ ಭಾವವನ್ನು ಅವರು ಒತ್ತಿ ಹೇಳಿದರು. ಮಾತೆಯವರ ದೃಷ್ಟಿಯಲ್ಲಿ ಭಕ್ತಿ ಮತ್ತು ಜ್ಞಾನ ಬೇರೆ ಬೇರೆಯಲ್ಲ. ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಮಾಡುವ ಭಕ್ತಿಯೇ ಜ್ಞಾನವಾಗಿ ಪರಿವರ್ತಿತವಾಗುತ್ತದೆ. ಶಕ್ತಿನಗರದ ಈ ಪುಣ್ಯಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಮಾತೆಯವರು ಬಿತ್ತಿದ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಬೀಜಗಳು ಇಂದು ಲಕ್ಷಾಂತರ ಭಕ್ತರ ಬಾಳಿನಲ್ಲಿ ಬೆಳಕನ್ನು ನೀಡುತ್ತಿದೆ. ಈ ಮಿಷನಿನ ಆ ಬೆಳಕು ಇಂದಿಗೂ ಪಸರಿಸುತ್ತಿದೆ. ಈ 115ನೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವು ಕೇವಲ ಮಾತಿನಿಂದ ಮಾತೆಯವರನ್ನು ಸ್ಮರಿಸಿದರೆ ಸಾಲದು. ನಮ್ಮ ದೈನಂದಿನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅವರ ಆದರ್ಶಗಳನ್ನು ಅಳವಡಿಸಿಕೊಳ್ಳುವುದೇ ನಾವು ಅವರಿಗೆ ಸಲ್ಲಿಸುವ ನಿಜವಾದ ಕಾಣಿಕೆ. ಪರಸ್ಪರ ಪ್ರೀತಿ, ಸೇವಾ ಮನೋಭಾವ ಮತ್ತು ದೃಢವಾದ ನಂಬಿಕೆಯನ್ನು ಹೊಂದೋಣ. ದಿವ್ಯಮಾತೆ ಶ್ರೀ ರಮಾದೇವಿಯವರ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಸನ್ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನಡೆಯುವ ಶಕ್ತಿಯನ್ನು ನೀಡಲಿ ಎಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಜೈ ಮಾತಾ. ಇವತ್ತು ಮಾತೆಯವರ ಜನ್ಮದಿನದ ದಿವಸ ಒಂದು ವಿಶೇಷವಾದ ಬದಲಾವಣೆ ನಮ್ಮ ರಮಾಶಕ್ತಿ ಮಿಷನ್ನಿನಲ್ಲಿ ನಾಳೆಯಿಂದ ರೂಪಕ್ಕೆ ಬರಲಿದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇಂದಿನವರೆಗೆ ನಿಸ್ವಾರ್ಥ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ನಮ್ಮ ಮಾತೆಯವರನ್ನು ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಬಂದ ಕೇಶವ ಮಾಮನವರಿಗೆ, ವೆಂಕಟೇಶ್ ಮಾಮನವರಿಗೆ ಮತ್ತು ಗುರುದತ್ ಮಾಮನವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುವುದು ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ಸೂಕ್ತ ಅಂತ ಭಾವಿಸಿ ನಾವು ಮೊದಲಿಗೆ ಅವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಈಗ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಕೇಶವ ಮಾಮ್, ವೆಂಕಟೇಶ್ ಮಾಮ್ ಮತ್ತು ಗುರುದತ್ ಮಾಮ್ ದಯವಿಟ್ಟು ಮುಂದೆ ಬರಬೇಕಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀನಿ. ಒಂದೆರಡು ಮಾತುಗಳು ಇದರ ಬಗ್ಗೆ ನಮ್ಮ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಆದ ಉದಯ್ ಭಟ್ಕಳ್ ಮಾಮ್ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಕೆಲವು ಸಂದೇಶವನ್ನು ಕಳಿಸಿದ್ದಾರೆ. ನಾನು ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಅದನ್ನು ಇಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಸರಳ ಸೌಮ್ಯ ಸ್ವಭಾವ ವ್ಯಕ್ತಿ. ನಮಗೆ ಇವರ ಪರಿಚಯ 5 ದಶಕಗಳಿಗೂ ಅಧಿಕ ವರ್ಷಗಳಿಂದ. ಮೊದಲು ಬೆಂಗಳೂರಿನಲ್ಲಿದ್ದು ನಂತರ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಶಕ್ತಿನಗರದಲ್ಲಿ ತಂಗಿ ಜೀವನ ಸಾರ್ಥಕ ಮಾಡಿಕೊಂಡರು. ಅವರ ಅಸೀಮಿತ ಪ್ರಾಮಾಣಿಕತೆ, ಕರ್ತವ್ಯ ನಿಷ್ಠೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲಕ್ಕೂ ಮಿಗಿಲಾಗಿ ಇಷ್ಟ ದೇವರ ಮೇಲೆ ಏಕನಿಷ್ಠೆಯ ವ್ಯತಿಚಲಿಸದ ಭಕ್ತಿ ಇವರನ್ನು ನಮ್ಮ ದೇವಿ ಶ್ರೀ ರಮಾಂಬಿಕೆಯ ಕೃಪಾಶೀರ್ವಾದಗಳಿಗೆ ಪಾತ್ರರಾಗಿ ಆ ತಾಯಿಯ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡುವ ಅತಿ ವಿರಳವಾದ ಭಾಗ್ಯ ಇವರಿಗೆ ಸಿಕ್ಕಿತು. ಹೌದು ಬಂಧುಗಳೇ, ನಾವು ಮಾತನಾಡುತ್ತಿರುವುದು ನಮ್ಮವರೇ ಆದ ಗೌರವಾರ್ಹರಾದ ಶ್ರೀ ಕೇಶವ ಭಟ್ ಮಾಮನವರ ಬಗ್ಗೆ. ಅವರು ಇಷ್ಟು ವರ್ಷಗಳು ಅತ್ಯಂತ ಪ್ರಾಮಾಣಿಕತೆಯಿಂದ, ಏಕನಿಷ್ಠೆಯಿಂದ ಏನೇ ಸಮಸ್ಯೆ ಬಂದರೂ ಎದುರಿಸಿ ಶ್ರೀ ರಮಾಂಬಿಕೆಯ
ಮತ್ತಿತರ ದೇವರುಗಳ ಪೂಜೆಯ ವಿಧಿವಿತ್ತಾಗಿ ಸಮಯಕ್ಕೆ ಸರಿಯಾಗಿ ಇಷ್ಟು ವರ್ಷಗಳು ನಡೆಸಿಕೊಂಡು ಬಂದರು. ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ಪಾತೆಯವರು ಪ್ರಮೋಷನ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಇವರು ಅಂತರ್ಮುಖಿ ಆಗಿ ಧ್ಯಾನ ಜಪಗಳಲ್ಲಿ ನಿರತರಾಗಿ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕತೆಯ ಮುಂದಿನ ಮೆಟ್ಟಿಲುಗಳನ್ನು ಹತ್ತಿ ವೃದ್ಧಿಯಾಗಬೇಕೆಂದು ಅವರಿಗೆ ಪೂಜೆಯ ಕರ್ತವ್ಯಗಳಿಂದ ಮಾರ್ಚ್ 5ನೇ ತಾರೀಕಿನಿಂದ ನಿವೃತ್ತಗೊಳಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಈ ಹೊಸ ಸಾಧನೆಯಲ್ಲಿ ಶುಭವಾಗಲಿ ಎಂದು ಮಾತೆಯವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಇದರೊಂದಿಗೆ ಹೇಗೆ ರಾಮನ ಜೊತೆ ಹನುಮಂತನು ಬೆನ್ನೆಲುಬಾಗಿ ನಿಂತಿದ್ನೋ ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ವೆಂಕಟೇಶ್ ಮಾಮನವರು ಯಾವಾಗೆಲ್ಲ ಅಗತ್ಯ ಬೀಳ್ತಿತ್ತು ಬೆಂಗಳೂರಿನಿಂದ ಇಲ್ಲಿ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಆಗ್ತಿದ್ರು. ಮತ್ತು ಅವರ ಜೊತೆ ನಿಂತು ದೇವರ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವಂಥ ಕಾರ್ಯವನ್ನು ಜೊತೆಯಾಗಿ ಹಂಚಿಕೊಂಡು ಇಷ್ಟು ದಿವಸದವರೆಗೆ ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಬರ್ತಿದ್ರು. ಇವರೊಂದಿಗೆ ಇತ್ತೀಚೆಗೆ ಅವರ ಜೊತೆಗೆ ಕೈ ಜೋಡಿಸಿದ ನಮ್ಮ ಗುರುದತ್ ಮಾಮ್ ಕೂಡ ಅವರ ಜೊತೆ ಈ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಹಂಚಿಕೊಂಡು ಕಾರ್ಯವನ್ನು ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿದ್ದರು. ಹಾಗಾಗಿ ರಮಾಶಕ್ತಿ ಮಿಷನಿನ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರ ಪರವಾಗಿ, ಗವರ್ನಿಂಗ್ ಬಾಡಿ ಕಮಿಟಿಯ ಪರವಾಗಿ ನಮ್ಮ ಕಳಿಕಳಿಯ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಇವರೆಲ್ಲರಿಗೂ ಮಾತೆಯವರಲ್ಲಿ ಏನೆಂದರೆ, ಮಾತೆಯವರು ನಿಮಗೆ ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬದವರಿಗೆ ಒಳ್ಳೆಯ ಆರೋಗ್ಯ, ದೀರ್ಘವಾದ ಆಯಸ್ಸು, ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕತೆಯಲ್ಲಿ ಯಶಸ್ಸು ನೀಡಿ ಸದಾ ಕಾಪಾಡಲಿ ಎಂದು ನಾವೆಲ್ಲ ಮಾತೆಯವರಲ್ಲಿ ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇವೆ. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಜೈ ಮಾತಾ. ಈಗ ಐ ವುಡ್ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ Keshav Mom in front of Divine Mother, rather than we are not having the opportunity to put the shawl over them because they are still performing the puja and we don't want to break that. And now for the other person who had been coming from Bangalore all the way and supporting him all the time, for him to be doing that felicitation, I would call a colonel who is among in our he always receives anything and everything with a smile, and he is friendly with everyone, right from small age till the old age people. So far. ಎಲ್ರಿಗೂ ಜೈ ಮಾತಾ. ಜೈ ಮಾತಾ ಟು ಎವ್ರಿವನ್ assembled here. I'll do in 2 languages because there are mixed crowd of people. ನಮ್ಮ ಇದರಲ್ಲಿ ಈಗ ಒಂದು ಅತಿ ಸಾಮಾನ್ಯವಾದ ಮನುಷ್ಯ, ಆ ವ್ಯಕ್ತಿಯನ್ನು ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿರಲಿಕ್ಕಿಲ್ಲ, ನೋಡಿದ್ದೀರಿ ಅವರೆಷ್ಟು ಸೇವೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಆದರೆ ಅಂಥ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಅತಿ ವಿರಳ. ಅವರು ಎಲೆಯ ಮರೆಯ ಕಾಯಿಯಂತೆ ಮಾತೆಯವರ ಸೇವೆಯನ್ನು ವರ್ಷಾನುಗಟ್ಟಲೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ರಾಮಚಂದ್ರ ಮಾಮನ ಮನೆಯಲ್ಲಿ ಸೇವೆ ಶುರು ಮಾಡುವಾಗ ನಾನು ಸಣ್ಣದಿದ್ದಾಗ ನೋಡಿದ ಸಹ ನೆನಪು. ಅವರ ಒಟ್ಟಿಗೆ ರಜನಿ ಅಕ್ಕ ಇಬ್ಬರು ಸೇರಿಕೊಂಡಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ರು. ಯಾರಾದರೂ ಗೆಸ್ ಮಾಡ್ಬೋದಾ ಯಾರಂತ? ಯಾರು? ಯೋಗೇಶ್ ಮಾಮ್. ಯೋಗೇಶ್ ಮಾಮ ಆ ವಯಸ್ಸಿನಿಂದ ಇವತ್ತಿನ ತನಕ ನಿಷ್ಕಳಂಕವಾದ ಸೇವೆ, ನಿಸ್ವಾರ್ಥವಾದ ಸೇವೆಯನ್ನು ರಮಾಶಕ್ತಿ ಮಿಷನ್ನಿಗೆ ಮಾಡಿ ಈಗ ಆರೋಗ್ಯ ಅವರಿಗೆ ಅಷ್ಟು ಸರಿ ಇಲ್ಲದೆ ಇದರಿಂದ ಮನೆಯಲ್ಲಿದ್ದಾರೆ, ರಿಟೈರ್ಮೆಂಟ್ ತಗೊಂಡು. ಅವರು ಮಾಡಿದ ಸೇವೆಗೆ ನಮಗೆ ಮ್ಯಾಚ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಹಿ ಗೇವ್ ಇಸ್ ಸೆಲ್ಫ್ಲೆಸ್ ಡೆಡಿಕೇಟೆಡ್ ಸರ್ವಿಸ್ ಟು ಡಿವೈನ್ ಮದರ್. I remember seeing him right from Ramchandra Mam's home, and he was very, very young then. It started from Ramchandra Mam's home along with Rajani Akka. I remember that. Today he is amongst us. He has given his selfless dedication and unwavering faith in Divine Mother and service to Divine Mother for all time to come. Now with his health issues and restrictions and with the advancing age,
He is at home and today he has come. We are going to, I don't say honor him, I don't think honoring is a very small word. ಅವರಿಗೆ ನಾವು ಸನ್ಮಾನ ಮಾಡುವುದಂತ ಹೇಳಿದ್ರು ಬಹು ಸಣ್ಣದೊಂದು ಪದ ಆಗಬಹುದು. ನಾವು ಯೋಗೀಶ್ ಮಾಮಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಅವರನ್ನು ಬಂದು ಒಂದು ಅಳಿಲು ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ರಮಾಶಕ್ತಿ ಮಿಷನ್ನಿನ ಮಕ್ಕಳು, ಈಗಿನ ಗವರ್ನಿಂಗ್ ಬಾಡಿಯವರು. ಅದನ್ನು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಸ್ವೀಕರಿಸಿ ಅಂತ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಯೋಗೀಶ್ ಮಾಮ್ ಬನ್ನಿ, ದೊಡ್ಡ ಚಪ್ಪಾಳೆ. ನಿಲ್ಲಿಸ್ಬೇಡಿ, ಹೊಡಿತಾ ಇರ್ಬೇಕು. ನಲ್ಲಿ ಮೇಯ್ನ್ ನಮಗೆ ಮುಖ್ಯವಾಗಿ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಆಗಿ ಬಂದ ಭಕ್ತರು ಪೂಜೆ ಆದ ಕೂಡಲೇ ತಿರುಗಿ ನೋಡೋದು ಒಂದೇ, ಭೋಜನ ಶಾಲಾ, ಊಟ ತಯಾರುಂಟಾ, ಪರಿಮಳ ಬರ್ತಾ ಉಂಟಾ, ಏನು ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂತ. ಆದರೆ ಅಲ್ಲಿ ಆಗುವ ಸೇವೆ ಯಾರಿಗೂ ಗೊತ್ತಾಗೋದಿಲ್ಲ. ಅವರೆಲ್ಲ ಎಲೆಮರೆಯ ಕಾಯಿಗಳು, ಎಷ್ಟು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ, ಎಷ್ಟು ಜನರು ಬಂದು ಊಟ ಮಾಡಿದ್ರು ಸಹ ಅವರಿಗೆ ಪುರ್ಸೊತ್ತಿಲ್ಲ. ಇವತ್ತು ಅವರನ್ನು ನಾವು ಎಲ್ಲರ ಮುಂದೆ, ಮಾತೆಯವರ ಮುಂದೆ ಕರೆದು ಅವರಿಗೊಂದು ಸನ್ಮಾನ, ಸಣ್ಣದು ಮಾತೆಯವರದೊಂದು ಸೇವೆ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಮಾತೆಯವರ ಒಂದು ಪ್ರಸಾದವಾದ ಸೀರೆಯನ್ನು ಕೊಡ್ತೇವೆ. ಲೀಡರ್ ಶಶಿಕಲಾ ಮುಂದೆ ಬರಬೇಕೆಲ್ಲ, ಬೇಗ ಬೇಗ. ಸುಮತಿ ಅಕ್ಕ, ಸುಮತಿ ಶೆಣೈ ಈಚೆ ಬರ್. ಅವಳು ಸೀರೆ ಉಟ್ಟು ಲಿಪ್ಸ್ಟಿಕ್ ಹಾಕಿ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದು, ಟೈಮ್ ಸಿಕ್ಕಲಿಲ್ಲ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಅವರ್ ಮೇನ್ ಶೆಫ್ ಮುರಳೀಧರನ್ ಎವಡಂಡ. ಬಾಕಿ ಎಲ್ಲ ಈಗ ಶಂಕರಿ ಅವರು ಬರ್ಬೋದು ಮುಂದೆ. ನಮ್ಮ ಇನ್ನೂ ಇದ್ದಾರೆ ಭೋಜನ ಶಾಲೆಯವರು, ಅನಿ, ಹಿಂದೆ ಸುಮನ, ಹಿಂದೆ ಸಾವಿತ್ರಿ. ಬೇಗ ಬೇಗ ಬರಬೇಕು, ಎಲ್ರಿಗೆ ಹೊಟ್ಟೆ ಹಸಿವಾಗಿದೆ. ಬೇಗ ಬೇಗ ಬನ್ನಿ. ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅಡಿಗೆ ಮಾಡ್ಬೋದು ಅಂತ ಒಂದು ಧೈರ್ಯ, ನೆಗಾಡಿಕೊಂಡು ತರಕಾರಿ ಕಟ್ ಮಾಡೋದು ಎಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ. ಹಾಂ, ಗಡಿಬಿಡಿದ್ದು. ಸುಮನ, ಸಾವಿತ್ರಿ, ಈಗ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಮುಖ್ಯ ಒಳಗೆ ನುಗ್ಗುವಾಗಲೇ ಶಕ್ತಿನಗರಕ್ಕೆ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ನಮ್ಮ ಅವರಲ್ಲಿ ಕೂರ್ತಿದ್ರು. ಈಗ ಅವರೆಲ್ಲ ಸಣ್ಣ ಮಕ್ಕಳು ಕೂತ್ಕೊಳ್ತಾರೆ, ಸೇವೆ ಮಾಡ್ತಾರೆ, ರೆಸೀಟ್ ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಚೆಕ್ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತೇವೆ ನಾವು. ಅಭಿಷೇಕ್, ಶ್ಯಾಮ್, ರತ್ನಾಕರ್, ತ್ರಿಮೂರ್ತಿಗಳು ಬನ್ನಿ, ಆಫೀಸಿನ ತ್ರಿಮೂರ್ತಿಗಳು. रत्नाकर नायक माम मुखारियो तांका दिवचाका. प्रसाद कुलकर्णी इज हियर. गौरीಶ್ ಪಳ. ಪ್ರಸಾದ್ ಕುಲಕರ್ಣಿ, ನೀವು ಅವರನ್ನು ಬುಕ್ ಸ್ಟೋರ್ನಲ್ಲಿ ನೋಡ್ಬೋದು. ಆಯ್ತು, ಅಭಿಷೇಕ್ ಆಯ್ತಲ್ಲ. ಪ್ರಸಾದ್ ಕುಲಕರ್ಣಿ ನಮ್ಮ ಇಡೀ ರಮಾಶಕ್ತಿ ಮಿಷನನ್ನು ಸ್ವಚ್ಛಗೊಳಿಸುವುದರಲ್ಲಿ ಈಗಲೂ ಪಾಲ್ಗೊಂಡಿದ್ದಾರೆ ನಮ್ಮ ಹೌಸ್ ಕೀಪಿಂಗ್ ಟೀಮ್. ಹಾಗಾಗಿ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಬರಲಿಕ್ಕಾಗಲಿಲ್ಲ. ಅವರಿಗೆ ಮತ್ತೆ ಈ ಒಂದು ಉಡುಗೊರೆಯನ್ನು ಮತ್ತೆ ಕೊಡಲಾಗ್ತದೆ ಕಚೇರಿಯಲ್ಲಿ.
2026 ನಮಗೆ ತುಂಬ ವಿಶೇಷ. ಯಾಕಂದರೆ 50ನೇ ವರ್ಷ ತುಂಬ್ತಾ ಇದೆ ವಿಗ್ರಹ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಏಪ್ರಿಲ್ 2026ಕ್ಕೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಪ್ರಾರಂಭಗೊಂಡಿದ್ದು ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಸಹಸ್ರ ಚಂಡಿಕಾ ಯಾಗವನ್ನು ಡಿಸೆಂಬರಲ್ಲಿ. ಆದರೆ ಇವತ್ತು ಇನ್ನೊಂದು ವಿಶೇಷ ಅಥವಾ ಕೋಇನ್ಸಿಡೆನ್ಸ್ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ವಿಗ್ರಹ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಆಗಿ 50 ವರ್ಷಗಳ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ದಂಪತಿಗಳಿಬ್ಬರು ಮಾತೆಯವರು ಇದ್ದಾಗ ಮದುವೆ ಆಗಿ ಈ ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಅವರು ಕೂಡ 50 ವರ್ಷದ ವೆಡ್ಡಿಂಗ್ ಆ್ಯನಿವರ್ಸರಿಯನ್ನು ಸೆಲೆಬ್ರೇಟ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಿರುವಂಥ ಬಹಳ ಅದೃಷ್ಟವಾದ ದಂಪತಿಗಳು. ಮಾರ್ಚ್ 4th ಅವರ ವೆಡ್ಡಿಂಗ್ ಆ್ಯನಿವರ್ಸರಿ ಕೂಡ ಮಾರ್ಚ್ 4th. ಈ ಥರ ವಿಶೇಷ ಅವಕಾಶ ಎಷ್ಟು ಜನರಿಗೆ ಸಿಗುತ್ತೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಐ ವುಡ್ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಶ್ರೀಮತಿ ಜ್ಯೋತಿ ಆ್ಯಂಡ್ ಶ್ರೀ ವಿಜಯಲುಮಾರ್ ಟು ಕೈಂಡ್ಲಿ ಕಮ್ ಫಾರ್ವರ್ಡ್ ಫಾರ್ ದ ಗಾರ್ಲ್ಯಾಂಡ್ ಎಕ್ಸ್ಚೇಂಜ್. Garlands and would our prayers to Divine Mother to bless their families profusely with health, wealth, happiness and bhakti. ನಿಮ್ಮ ಬಲಕ್ಕೆ ತಿರುಗಿದರೆ ಸುಮಾರು ದೇವರ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಉಪಯೋಗಿಸುವಂಥ ಪಳಪಳ ಅಂತ ಹೊಳಿತಿರುವ ಪಾತ್ರೆಗಳು ಕಾಣಿಸುತ್ತೆ. ಇದನ್ನು ಸುಮಾರು ವರ್ಷಗಳಿಂದ ಮಾತೆಯವರು ಇದ್ದಾಗಲಿಂದನೂ ನಿಸ್ವಾರ್ಥ ಸೇವೆ ಮತ್ತು ನಿಷ್ಠೆಯಾಗಿ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬರ್ತಿರುವಂಥ ನಮ್ಮ ವಾಸು ಅಣ್ಣನಿಗೂ ಈ ಮಾರ್ಚ್ 4ರಂದು ಒಂದು ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. I would request Venu Ma'am to kindly come forward and give that small token of gift to Vasu-Anna. I have been seeing him since I was in the age of the kid who is running around till date. He has been doing consistently. Today's evening program, we have bhajan in the evening between 5 to 6 and after that Arati. Following that, we have the Rathotsava celebrations in the evening. Kindly request all the devotees to kindly take part in that. Tomorrow's program, as you all might have seen in the WhatsApp as well, there is a slight change in the program. ನಾಳೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ತಗೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ವಿಶೇಷ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. ನಾಳೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ 6ರಿಂದ 6:30 ಸುಪ್ರಭಾತ. ಸುಪ್ರಭಾತದ ನಂತರ 6:30ಯಿಂದ 8 ಗಂಟೆಯವರೆಗೆ ಗಣಹೋಮ ಗಣಪತಿ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ. ಅದಾದ ನಂತರ 8:30ಯಿಂದ 9:30 ಆ ಅವಧಿಯಲ್ಲಿ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ಕೇಶವಮಾಮಿಂದ ಹೊಸ ಋತುಜರ ತಂಡಕ್ಕೆ ಕೊಡುವಂಥ ಒಂದು ರಿಚುವಲ್ನ ಮಾಡಿ, ಅದಾದ ನಂತರ ಇದುವರೆಗೂ ನಾವು ನೋಡಿಲ್ಲ, ನಾಳೆ ನೋಡುವಂಥ ಒಂದು ಅವಕಾಶ. ದೇವಿ ಶ್ರೀ ರಮಾಂಬಿಕೆಯ ವಿಗ್ರಹಕ್ಕೆ 9 ಕಳಶಗಳಿಂದ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಮಾಡಲಾಗ್ತದೆ. ಅದು 9:30ಯಿಂದ 10:30ವರೆಗೆ. ಅದಾದ ನಂತರ 10:30ಯಿಂದ 11:30ವರೆಗೆ 49 ಕಳಶಗಳಿಂದ ಶ್ರೀ ಮಹಾಗಣಪತಿಗೆ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಮಾಡಿ, ತದನಂತರ ಮಂಗಳಾರತಿ. ಅಲ್ಲಿಂದ ಅವರು ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ಅವರ ಬೆನ್ನೆಲುಬಲ್ಲಿ ಹಾಕಿಕೊಂಡು ಮುಂದಕ್ಕೆ ಅವರು ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ಹೊರಲಿಕ್ಕೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದು ನಾಳಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ವಿವರಣೆ. ಇದಲ್ಲದೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಗಮನಿಸಿರ್ಬೋದು, ಮಾತೃಪ್ರಸಾದ ನಾಳೆ ಮಾರ್ಚ್ 4th ಸೆಲೆಬ್ರೇಷನ್ನ ಹಾನರ್ ಮಾಡೋದಕ್ಕೋಸ್ಕರ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಅನ್ನದಾನ ವಿತರಣೆಯನ್ನು ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದನ್ನು ಮಾತೃಪ್ರಸಾದ ಅಂತ ಕರಿಬೋದು. ಯಾಕಂದರೆ ಅದಕ್ಕಿಂತ ಇನ್ನೊಂದು ಒಳ್ಳೆಯ ಸೇವೆ ಇಲ್ಲ. ಅದನ್ನು ಈ ಮಾರ್ಚ್ 4ನೇ ತಾರೀಕನ್ನು ಹಾನರ್ ಮಾಡಲಿಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಮಾರ್ಚ್ 5ನೇ ತಾರೀಕು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಇದರಲ್ಲಿ ಸುಮಾರು 850ರಿಂದ 900 ಮಕ್ಕಳಿಗೆ ಅನ್ನದಾನ ವಿತರಣೆಯನ್ನು ನಾಳೆ ಮಾಡಲಾಗ್ತದೆ. ಇದಕ್ಕೆ ಈಗ ನಾವು ಮಾರ್ಚ್ 4ನೇ ತಾರೀಕು ಮಾತ್ರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಹಲವು ಈ ಥರ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಮಾಡಬೇಕನ್ನೋ ಒಂದು ಇಚ್ಛೆ ಮತ್ತು ಆಕಾಂಕ್ಷೆ ಇದೆ. ಇದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಭಕ್ತರು ಸಪೋರ್ಟನ್ನು ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೇನೆ. ಇದಲ್ಲದೇ ನಾಳೆ ಸಂಜೆ ಈ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ತಗೊಳ್ತಾ ಇರೋದ್ರಿಂದ ಹೊಸ ಋತುಜರ ತಂಡ ಅವರು ನಾವು ಒಂದು ರಂಗಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ನಾವು ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ತಗೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೇವೆ. ಹಾಗಾಗಿ ನಾಳೆ ಕೂಡ ಸಂಜೆ ರಂಗಪೂಜೆ ಇದೆ. ರಂಗಪೂಜೆ ಸೇವೆಗೆ ಭಕ್ತರು ಕೂಡ ಕೊಡ್ಬೋದು.
ಈ ರಂಗಪೂಜೆ ನಾಳೆ ಆದಮೇಲೆ ಸಂಕಷ್ಟಿ ದಿವಸ ರಂಗಪೂಜೆ ಇಲ್ವಾ ಅಂತ ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಒಂದು ಪ್ರಶ್ನೆ ಬರ್ಬೋದು. ಆದರೆ ಸಂಕಷ್ಟಿ ದಿವಸ ಕೂಡ ರಂಗಪೂಜೆ ಇದೆ. ಸೊ ಈ ತಿಂಗಳು 2 ಬಾರಿ ರಂಗಪೂಜೆಯನ್ನು ನೋಡುವಂಥ ನಮಗೆ ಒಂದು ಸುವರ್ಣಾವಕಾಶ. Today's puja offerings and our united prayers to Divine Mother. Divine Mother, our humble salutations at thy lotus feet. We pray, please accept the offerings made today with love and devotion and shower thy choicest blessings on all. Mother Divine, we pray for peace, prosperity, happiness and well-being of all humanity. The lunar eclipse yesterday, we did not distribute the prasad. So initially ನಾನು ಮಾರ್ಚ್ 3ನೇ ತಾರೀಕು ಸೇವೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟವರ ಹೆಸರುಗಳನ್ನ ಕರಿತೇನೆ. ಅದಾದ ನಂತರ ಮಾರ್ಚ್ 4ನೇ ತಾರೀಕಿನ ಪ್ರಸಾದದ ಲಿಸ್ಟನ್ನು ಹೇಳ್ತೇನೆ. Yesterday we had a saree offering from Sri C. Krishnamma Naidu and family, Chennai. ಅಲಂಕಾರ ಪೂಜೆ ಕುಮಾರಿ ಅನಿಷ್ಮಾ ಮುರಳೀಧರನ್, ಮಲ್ಲಪುರಂ. ಶಾಶ್ವತ್ ಪೂಜಾ ಶ್ರೀ ಕೆ ರಾಮಚಂದ್ರ ಶೆಣೈ and brothers, Sri Ramadevi Das and brothers, Srimati Sudha and Sri B. Haridas Baliga, Sri H. Hemavati Rao and family, Sri Arinakshi Rukmakar Shetty and family, Sri Vidyas Gadiyar and family, Srimati Sunanda Kamath, Shaktinagar, in memory of Sri Krishna Naraya Prabhu. Miss R.S. Kamala Devi and Miss R.S. Vimala Devi, in memory of their father Sri R.K. Sangameshwaran, Sri Vedavas Suresh Pai, Sri Keshava Srinivas Bhatt, Miss M.R. Shivalila, Srimati Gomati Amma family, Miss G. Vijay Kumari, Sri B. Krishnananda Shet and family, Dr. Satish Nambiyar and family. On every Maga star, Miss Vijay Kumari G, Srimati Seema Rajesh. Lalita Sasanama, Srimati Sulochana, Sri Krishnamma Naidu and family. Nitya Puja, Sri A.M. Devaya, Sri T.N. Narayanan Putti and family, Srimati Gomati Amma and family, Srimati Yashaswini Prashant, Srimati Manish Gangadhar, Sri Ganesh Ullal and Swarna family, Anaga and Anish, baby Anurita Kamath, baby Anushka Kamath, baby Veda Kamath, baby Mantra Kamath, baby Shloka Kamath, Srimati Leela V. Nair and family, Dr. Arati, Sri Anish and Abhiram, Srimati Sumati Gopinath Shanai, Kumari Jaitra Jaipai, Kumari Vedashruti, Srimati Geeta Shiva, Sri G. Anandray Kamath, Sri Jayachand U. Pai and family, Srimati and Sri Kamalaksh T. Pai, Dr. Purnima Baliga, Srimati Anjali Pai Sharma and Nitin Sharma, Gilam, Dr. Satish Nambiyar. Rest all by post. Please kindly note, ನಿಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ಮಾರ್ಚ್ 4ನೇ ತಾರೀಕು ಪಾದುಕ ಪೂಜೆ ಕಾಂಟ್ರಿಬ್ಯೂಷನ್ಗೆ ಕೊಟ್ಟವರಿಗೆ ಪ್ರಸಾದ ವಿತರಣೆಯನ್ನು famous as Hemaka rather than her full name as Hemavati Akka, we will not recognize when we say that Hemavati andre yaru anta keltivi. Hemaka andre ellariಗೂ ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ. I would request her also to come forward and kindly the prasad. ಸೇವೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಬೈ ಮಿಸ್ಟೇಕ್ ಮರ್ತೋಯ್ತು ಹೇಮಕ್ಕ, ಬೇಜಾರು ಮಾಡಬೇಡಿ. Big round of applause for her. Sri Giridhar Pai and family, Sri Sachin Prabhu and family, Sri Srinivas Vaishali and family, Sri Krishnamma Naidu and family, Gautam Shane and family, Srimati Preeta H.S., Sri T. Sasindran, Sri Rishikesh P. Nair, Sri Giridhar Pai and family, Sri Nagarkar Ratnakar Nayak and family, Sri Kamalaksha Pai and Srimati Vidya Pai.
Thank you.
भव भय हारिणी अम्बा भवानी जय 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 दुर्गति नाशिनी दुर्गे जय जय दुर्गति नाशिनी दुर्गे जय जय काल विनाशिनी काली जय जय काल विनाशिनी काली
ಕಾರ್